जीअं त मुंहिंजो नालो अब्दुल चांडियो आहे ऐं मां हितां जो रहाको आहियां। जीअं त कुझु ॾींहं पहिरियां चांडिया बिरादरी जा माण्हू कामरेड सलेमान चांडियो, सिंगार चांडियो, इरफान चांडियो, मंज़ूर चांडियो जेकॾहिं मूंखे हला करे अची मूंसां जहिड़ो कयो, मुंहिंजे मग़ज़ में ॾाढा धक आहियूं ऐं मूंखे बारा चुका आहिनि। तंहिं करे असां FIR कटाईसीं। FIR में हिकिड़ो इरफान चांडियो जवाबदार गिरफ़्तार थिया। बाक़ी जवाबदार कामरेड सलेमान चांडियो, सिंगार चांडियो, मंज़ूर चांडियो बासर माण्हू वठी असांखे धमकाए रहिया आहिनि। केस तव्हां हथु खणो न त तव्हां सां ॾाढो बुरो थींदो ऐं तव्हांखे जानी नुक़सानु पहुचाईंदासीं। तंहिंजी दांह असां थाणे ते खणी आया आहियूं। इहा दांह बि असां दर्ज कराई आहे। असांजो IG सिंध, DIG शहीद बेनज़ीराबाद, SSP नौशर फिरोज़, DSP मोरो, SHO मोरो मोहतरमा जियाउल नजार साहब खे अर्ज़ु आहे त असां सां इंसाफ़ कयो वञे। असांजो सेशन कोर्ट जज साहब खे अर्ज़ु आहे त इन मामले जो नोटिस वठे। उन खां अलावा को बि असांखे जानी नुक़सानु थियो उन जा इहे जवाबदार ज़िम्मेवार आहिनि। छाकाणि त केॾीमहिल असांखे हू धमकाए रहिया आहिनि, इन जा ज़िम्मेवार इंतिज़ामिया ऐं इहे जवाबदार हूंदा। असांखे जानी नुक़सानु बि थी सघे।